वञ्चनान्तकं स्कलितराजगत्रातु महावीर्योधमशल्यो रामरक्षां पठेद्राज्ञं पापज्ञं सर्वकामदा श्रियो मे राघवं पातु बालप्रजर्भात्रजः कौसल्येय दृशो पातु विश्वामित्रप्रियश्रुति ज्ञानं पातु भद्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वां विद्यानिधिं पातु कन्यं भरतमण्डितः सुगन्धं नित्यायुधं पातु भुजौ भुवनेशकानुः करौ सीतापतिं पातु हृदयं चारुगन्धि मध्यभागं भरद्वंशी नाभिं चार्गवदाश्रयः सुग्रीवेशं कटिं पातु सत्विने हनुमत्प्रभु क्रूरदुःसमं पातु रक्षपुरविनाशकृत् चारुणे सेतुकृत् पातु जम्बेदशुहान्तकः पादौ विभीषणश्रीकरं पातु रामोऽखिलं वपुः देवतां रामबलोपेतां रक्षामि